अरे भाई आयो दादा कहाँ गोल बे बहिनिया ये दादा आइल बे त काम धाम करे के पड़ल बटे केने गोइल बिया बुझाते नहीं खे के करा घरे गोइल बिया आयो ओहो जाना तक चहेटन बो के घर चल गोल बिया का कि चल गोल बिया का एगो तो दर्द ले मुँह फाटत रहत दे वो आइल बिया त खाली घुमही के फेर में पड़ल बिया आय मैं गोड़ हाथ दुखात रहता कहल माई के बुचिया बुचिया के भेज देता नी संहारे खाती अब बुचिया बिया त बुझाते नहीं के खाली चहेटन चाचा के घरे गई रहती है और कहती है कि का करी रे दीदी मन नहीं खे लागत अरे माई मैं डाढ़ पीछे दुखात रहता तनी चाह बना के दे दीहित तो तनी पियती तो तनी आराम मिलित ना के जाने बुझाता नहीं खे के ने बिया बताओ माई ले कहानी कि छोटकी बहिनिया के विदा कर करे धर के कहती है कि ना रे बुचिया ये करे के लिया जो करी अपन तहर के तेल तसन उसन मैं करी अब वो तैयार भी तो खाली चौकड़िया गांव में मारती है खाली गांव घूमती है जब आवती है घरे कहता नहीं बुचे तनी एक लोटा पानी दे तो कहती है आवता नहीं बताओ हो दादा का जाने चहेटन चाचा के खाली घरे चल जाती है आई बिया हमारा करे खातिर सेवा रही तो तनी मंगती चाह बना के नू बड़ी दर्द करता हो दादा का जाने केने गोइल बिया अभी ले लौकल ना हेलियो झकला पर नहीं खे लौकत अबुचिया मृतावा हाँ दीदिया जीजा कहाँ बड़न रे जीजे खाती आइल बड़ी हाँ तो का करी उनको खोल जरूरी है नु बाटे आइल बड़ू हमारा के कर धर के जीजा खाती खोजे खाती कर के आइल बड़ू जाए दोनों को तो करते मैं जीजा पूछ लेन त का हो गइल कहबल कहां गई रहली हो आइल बड़ी गांव घूमे अब बाल दुआरा पे बैठा रही तन लड़कियन संगे मने बैठे खातिर बल मैं घर में काम पड़ल बा बर्तन माजे के बाद देखते बड़ी कि हमर होइसन देह भइल बटे आई एक महीना और दिन रह गइल बना खड़ा हो जाता ना बैठ जाता एज तोर गाँव में हमारा आवे के मन ना करे खाली काम करवावे ली समाज तो जीजा से बोलहूं बतियावे ना देवेली सब बताओ खाली जीजा खाती आइल बड़ी कि हमारा खाती आइल खाली कहतली जीजा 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 अब बाग देते हूं का खाली चिल्लात रहलिस रे हमरा पे पूछ लेन त का हो गइल जीजे न हड़ देखतलु हाथ गोड़ पिरात त अच्छा ही बता हां कि तोरा के माई हमरा के सेवा करे खातिर न भेजले बिया हां बड़का भइयो कहनी कि ए बबुआ छोटकी बुचिया के विदा क दे त कहता ना रे दीदी उ छोट बिया कि बड़की के लिया जो अमृतावा के खाना उना बनाई तो करते नु बानी मैं चीज तो कौन तोरा के करे दे तनी मैं हमर डांड पीठ फाटल जाता तोरा बुझात नहीं खे तन तेल ओलो लगा दे हम जाए दे लगा दे मैं कमावा क के का जाने अच्छा ई बताओ कहां जीजा गोइल बड़न फेन पूछती हम जनता नहीं उनका के लिखले बानी कि कहां गोइल बड़न गोले न केनो काम धाम में भोरे से देखले नहीं छी उनका के भोरे से देखले नहीं खी ना गोइलो कम केने काम हम कर आ गईनी काजी वो हइले के हरी वही चौकड़िए में जतलू आई तोरा आराम करे के चाहि त का करे जी बड़ी दुखाता दर्द करता मैं डाना पीठे में फटल जाता तो हम बोलैले नहीं कि तोर बहनिया के वही खातिर सेवे पानी करे खातिर न बोलल बा हां बोलैले त बानी कि मैं गांव घूमत रहतड़ी अभी तक ले तन चाहना न बना के देली ह अभी तो तोहरे न बहन है तो हम का कह सकी न बताओ काहे रो नहीं के समझा मैं संते पर रो नहीं के बुझात की रह के कह के उनकर खाना पानी दिवाई बढ़िया से बताओ गिर उड़ जेबू है अगना ऊंच खाल बाटे गिर जेबू तो का दासा बताओ सुत घर में हम मैं कह देतनी चली तो धरी त खाना के हो जा ओइसे करबू न तब चलो आराम कर अपने घर में आवो चाहे पहुंचा के आई जल्दी आई तो जल्दी तनी पहुंचा के काम बाटे रौरा से सुना तनी हां हां आवत तनी आई जल्दी तनी तो दीदी के बढ़िया ले सुता दे
तनी एगो दूगो बात का कल चाह तनी जाके वही में घुसरी जाता उ इतना बोलत ये कि ठीको नहीं लागत हमारा। अच्छा ये बताओ अपन दीदिया के बस सुबह चाहो बना के ना देलू हो? बाक देले नहीं खी। अच्छा झूठ बोलत रही का हो? हाँ बताओ तोरा के सेवा पानी करे खातिर बोलैले बानी, लेकिन का बताई वो तो एगो बहाना रहे तोहरा के बुलावे। अच्छा वो तो हम उ जानतन कि एगो बहाना रहे ऐसे न हम वो सारे गति छपटाई रही। आओ ना सुनत होई हो। अच्छा बैठा ना है रहुआ बैठी भिड़ा पे में बैठ जाता ने काम करो ना का केवड़िया दे ना दो तूने दे दी ना तो झांकत होई हर के जा ठीक बाटे दे दे तनी केवड़िया दे दो। हाँ अब ठीक बाटे उनका के जान तलू बढ़िया से सुता देनी हो। सूत गईली हनु। अरे बाप रे बाप जान तलू तोहरा के बोलैनी सेवा हुआ करे खातिर तोहर दीदिया के आ तू बालू तो बताओ के ना चाहे दे तलू ना कुछ दे तलू। बाग दे सेवा करे के हम उनको सेवा करम और ओका से बेसी राउर सेवा हम करम। हमार सेवा में छोड़ ना एक आध महीना के खाली अथु दिक्कत बा तो उनकर सेवा कर। एक महीना खातिर बोलैले बनी हमरा के तो का करबू वैजा रहबू ढेर दिन तो तोर दीदिया शौक न कली हो। ना ना उ ना शौक करी ना करी ना ओका कम संभाल ले हम। तू अपन दीदिया के जानत नहीं खू बड़ी भीतरिया ही है। आही ता दइयो बात बा तब का जानत लो बाग जाय दिरु ना आपसे एक बात बोले के बाटे। का बोला? लाजो लागो तब हमारा भी जीजा साली के बीच में लाज कहाँ ले आ गई हो? लजाई के मका बा तू बोला जौन साफ साफ जौन बात बतौन खोल के बोला। माना ना नु करम हमरा के जब कहम तवन ना माना काहे के करो बोला का खइबू? अब खाए पियला ना हटे कुछ। हाँ हम कहत रही नु हमरा से बहुते प्यार करी ना। प्यार करेलू? आज रे बाबू तोहर दीदिया जानी तो काट के डराम में भर दी हमरा के नहीं खो जानत तो। ना ना हम कटवाए के नहीं छे ओकरा पता ना चली। काहे ना चली? पता ना चली घर ही में रह तड़ी अब अथु वो तब मालूम ना चली उनके। वो तो मतलब जानते ही नहीं बड़ी कि जीजा साली में मजाक खबे करेला हंसी मजाक में और कुछ हो जाए और का। ये तो बात सही है कलू हो लेकिन का करबू अबे पहले एक आध महीना जान तलू पहले बीत जाए तो बढ़िया से जौन ओकर बिया अबे 2-4 महीना के। हाँ ओकरा बाद जौन होई तौन होई ठीक न। अच्छा आ बताइए मत के बोले देखियो तो दीदिया के शौक मत होखे। ना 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 हम शौक करे ले कैसे कमाए ना करम उनका शौक होई हो ना तो जाना मत बहुत मार मारी ना जी हमरा का पिटाई थोड़ी ना दे हम। आ बढ़िया से तनी सेवा ऐसा कर न कि तोहर दीदी तोहरा पर फिदा हो जा। 2-3 महीना के बात बा खाली और रौरो ऐसा सेवा करम कि रौरो हमरा फिदा हो जाई। अरे बाबू हमारा पर काहे आता ना हमारा पीछा तू हाथ धो के पड़ल बालू। अब बाग जीजा जी समझत नहीं छी आई बे समझत है त मोइसन कुल जीजा ना है जौन तू सोचत हलो। ए ना आई बाबू तो तोहरा के बढ़िया से खियाई पियाई घुमाई फिराई ओकरा बाद तब रौरा में पसंद ना करी ना हम अच्छा नहीं खीनू जाती। अब देख अभी ये बात बोल के तोहरा के पसंद ना करना बताओ आई सबसे पहले घर में ढुकी ना तो तोहरे नाम ले ही ना। सच्ची में सच झूठ बोलता नहीं तब का ऐसा बात बोलता नहीं है। अपन दीदी ले तनी पूछी हत तक अबो बे ओका से पूछले तो खुशिया ही लगती है जरे लगती है तो चले के ना केनियो चली जा देखी जा घरावा में उ का भी करतई ना तो रोजाई पहरी हम लोग आ जाते तेल ओल में घोष देबे। ठीक बा ठीक बेटे।